शुक्रिया शुक्रिया दर्द जो तुमने दिया बेखता हमसे हुई ये दिल जो बस तुमको दिया ना कोई सिकवा गिला तुमसे वो बेवफा ना कोई सिकवा गिला तुमसे वो बेवफा का हो छिना देख लो हल्दी हम लागल हो जाते अपन भतार के हल्दी लगा भतार के काहे ना लगाए हो का पता हम भता बदल जाए ए बचिया आ तोहरा हरदी लगल बा कहां हरदी लगल तो हमें जातल हो हरदिया ए छिनरो हमारा लागी हरदिया ए रारो हमरा के लागी जाते हैं भतार के हल्दी लगावे भतार के दुल्हावा के ना जाइल जाला कहां घर काहे ना जाई हम जाना तई हम गांव में एगो लड़की आके दम दौड़ कदल रहे दिल के पर अंगई से जाके देख ताक लेम सब ठीक बा न हम घर के बड़ बुजुर्ग हम ही न बानी हो बड़ बुजुर्ग तू बालू हां त का बानी तू कोई का बेटी हो खबु हरदी लगल बा घर से निकल गुल बालू ठीक काम नहीं खे चोली सुप दम कपड़ा फेंक के छत पर से सड़कते नीचे आ गुल बानी जाते हम देखब हल्दी हमी लगाए आज लास्ट दे काल बरात जाई हमरा के आओ त बरात की नहीं खे हम का जानब 116 गो में बियाह को तो न बा 116 गो बियाह को कब तय भइल बा हां तो दिल में ठेस लगे न जाई हो गया कर जाई तो बाबू का नाम का हो तोहार पापा कौना गांव को अपन गांव के आई हो केहर तोहर गांव बा होने जाई बा एगो देबो त एगो नारा पड़ी नरे पर से 3 मुहान बा 3 मुहान पर आधा पाता गिन के बीच लवा पर टूट जाए बीचे पर सन कइबू हमको कि बताइबू तारा माई बाबू से कह दे कि गोइलू ह ए हम ओ निया के होई थेलापुर के बचकल से आगे गांव बा सन का दे जना त कुछ पागलो बिया हैप्पी हल्दी तो लागे के चाहे ना हमार हल्दी होता हमारा पका के लगा अब हमार यारवा के चुमला बतला के चुमला चला कहां तारियर बाबा ओ घर है अपना ओकरो हल्दी लागो तो जा ओकर गांव कहां हो वो गांव तो कानी माई के जहां पूजा होला न चाम चुम नगरी हम अच्छी बता दी हो पुलिस लेके पहुंचम का करब घर घुमाना के लागेला हरदी मोबाइल से बतियावाना के लागेला हरदी मन रखाना के लागेला हरदी अरे माई हरदिया दूब पातरना अरे माई हरदिया दूब पातरना अरे माई हरदिया दूब पातरना अरे माई हरदी लगावेली अपन भाभीना अरे माई हरदी लगावेली अपन मम्मीना बियाह शादी हो जाई त मेहरारू के मान जान करी ना त लान दूसरे दिन भिड़ाई त कहियो कुछ दी मौगी तू माई होगी कुल का कहत रे कुंवार ओतना हमका ज्ञान नहीं देर बाबू मेहरानू के चक्कर ला जाऊ ए ला जाऊ छिनरा के हल्दी निकलत करी बक्सावन घर बाबा बियावा तू हरदिया ए माई बाबू के लागे हरदिया ए माई हमारा राजा जी के लागेला हरदिया कि हमारा सैया जी के लागे हरदिया तू ये जका करे आइल बाड़ू हल्दी लगावे ई का कर हमार हल्दी छोड़ावल जाता तो हल्दी लगाई ना तभी ना नहाए तो पनिया रोक ले तो हम नहाएंगे ये कनिया सल्फा पागले ये का रे अरे मां के कोई मान साला ए जी का करेलु हो ए कनिया ये दुल्हा घरे ना आई जाला तू पगलाइल बड़ू का तार बाप मायना तू तो जाता हम का करम हम ऐसे पुनंगत करे आज बनिया पुन पगलाइल बड़ू बियाह शादी कौन घर में हम रहत हम के गोल दिखा दे प्लास्टर हो गेल बाटे घर में कोनो रहबू तू हे जे का करेलू हरदी हल्दी लगाम ना लगाए तुम बता के हम कुछ करी भतार के मेहरारू लगावेली सब पानी लगाम ना माई जिंदा बे भौजी
अरे लोवते लगावे हल्दी आइल बनी राजा तोहरा के लगावे हल्दी आई नहीं कन्या देखै खुला करे के शादी के बाद जोन तोहरो हरदी कैसा तो गम तोहरो हरदी है हो गल ई का रे ई का हल्दी ना रहना का तो ना 2-3 गो लड़का हगले लसले ओइ में मिला दिल बा आई हो गल हो तन की है तनी हो मरद के तू हक्कल लगावे खातिर अरे पागल बेकार है एकर बोल बन बन ना बिया रे का हो की जानता हम ही तारा बाप फिर इंगिया ना आइल ह तारा के अकेला हगल के कटोरी में भेज देला साल लगावे खातिर तो नहीं हग हल्दी ना रावी बियाह ना होई ना बिया ना करबे मैं हम जान गनी तू हमार से धोखा करत लहे हल्दी लगा के म चीज क के बता ना कर बियाहवा बियाह ना दामाद जी कौन मुंह से दामाद कनी हमके जी ए समाधि जी आपके बेटी बहन घर से निकल के लड़का घर जाए से हल्दी लगा हुआ हगल लेके फोनवा पे बतियो ना तो कब को कैसे तो बोलत हमके डाउट होत रहे कि पागल बिया कैसे बनाओ साका देले भाई साहब हम पढ़े में तेज होई ई बते कौन ये पढ़ाई के परीक्षा देवेलु ह काया ए समझ बियाह ना होखी मां टिके से पहले एकर पता चल सच्चाई पता चल तब ना बिया करम हम ए समाधि अरे इतिहास के पाना पली खलबा में हलारू से के ना जीतल बा ए भोसड़ हाय मेरा ना ये हाय मेरा तो के केवा गिनती बा हमरा आगे हमार भाई नया नंद बनल ए समाधि अपना जितना तू तिलक दे देल बड़ा तिलक दहेज लेला अरे मैं तिलक दहेज पापा जाने तू दिया को दिया छूछे विदाई हो तोरा लायक होया से कोनो चल जा कुसुम कोले करे ही घरवा डोली हमारे अब आई हो ऐसा पागल के डोली लेके अर्थी निकाल दी घर वाले हैं ऐसा ये करबे नाम আছে बिया करबे नाम ना हो करबे ना या ना कोनो कीमत करबे नहीं कि ना रे ई का तू पैटो फाड़ लेबी तबो ना करब ए पागल लाइल बाड़ू हम बिया होइन हम दादा संग सुतल बानी काले सॉरी साफा ना गोनी फलाना बियाह पहले पहले जाके ढोलकी पागल में खाना कमर छिना रे भर्ती ऊपर हल्दी ने खिस लगा ए कहत नहीं इज्जत से कि अपना बेटी के लेके निकल जा चाटे खातिया लड़ू गई जा लगाई ना हल्दी ढोलकी में एकरी मार फेंक दे मुंह पे लगा ये हरदी हुए एकदम सना गई यार ओकराइन में चला करे मार चार चपा पागल आई कोरा से आई हां धर अपन बेटी के दफा हो जल्दी बतावा ये तो है त ना हम सुंदर देवर बटे आई भट में पगली के संगे हां बिया केवन कहत ना होई बिया बिया होई हां पानी है बट हम लगाई हदी चुम के जाई चुपचाप हरदी के लगाई लगाई ना चल भाई भाई लगवा लगाऊ भाई चप्पल खाइम रहुआ छोड़ पमा ले जा पूरा कोना बात लागे जाए पर माई के जे समझ दिमाग खराब बस ही एकरी मां के और हल्दी रुक एकरी मां के बियाह ना करे कलबू की लगाई ताले में हमार भाई लगाई लगा ल गड़िया में हम ही बियाह गाड़ी हो जाई। हल्दी लगाई तबे कर बियाह होई तू मुंह ताकता तू निकाल ले शिक्षक वाले घर में ले भौजी निकाल बता का लियाई एक के झपड़ में के पापा मुंह चाहिए एक के आई झपड़ सारावा बियाह के धजिया उड़ गए नतीक बेटा भोरे भोरे गंगा नहाइला के फल मिलल बे छिनार पागल जादे बियाह के से पहले ही पता चल गेल कि पागल बियाह में गाँव घर कतना तू की भट लगली कोट बताई का आयो माई भोसड़ी मां पागल गड़िया